भले करी हवतबो गाँव के रहैया भले करी हवतबो भले करी हवतबो भले करी हवतबो गाँव के रहैया भले करी हवतना भले करी हवतबो गाँव के रहैया करी हवतबो भले करी हवतबो गाँव के रहैया भले करी हवतबो भले करी हवतबो भले करी हवतबो गाँव के रहैया भले करी हवतना गाँव के रहैया भले करी भले राई सरसों के तेल अपन मुड़ में तुरी लगावा अपन मुड़ में तेल राई सरसों के तेल अपन मुड़ में तेल लगावा चलेगा बे राई सरसों के तेल तुरी लगावा अपन मुड़ में तेल राई सरसों के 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 तुरी लगावा अपन मुड़ में तेल तुरी लगावा अपन मुड़ में तेल तुरी लगावा अपन मुड़ में भड़े भड़े कुमार भड़े कुमार भड़े कुमार भड़े कुमार कंप्यूटर दादू देख वे कंप्यूटर भले करी है वो गाँव के रहैया करी हवतबो का कहाँ छत्तीसगढ़ संगवारी हो वीडियो को लाइक कर दो ना जैसे करना दे कंप्यूटर ला एमा लगा दे।